आज मैं हर आप मन बर लेके आए हौं तले वाला भांटा अउ टमाटर के चटनी के रेसिपी। त ये दोनों के जो कॉम्बिनेशन हे, वो हर काफ़ी यूनिक हे संगवारी हो, अउ ये खाना के स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे। त आप मन खाली भांटा तरे या फिर खाली टमाटर के चटनी हमेशा बनाए होहू, पर एक बार आप मन ये दोनों के कॉम्बिनेशन करके देखो, आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही, अउ आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहो। त आज हमन एला एकदम देसी तरीका ले बनाने वाला हन संगवारी हो। त ये चटाकेदार सब्जी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, अउ अगर पहुना मन ला एला खवा देहू ना, त ओमन के दिल खुश हो जाही एला खा के संगवारी हो। बहुत ज़्यादा एहर स्वादिष्ट लगथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करते। त एला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही भांटा। त इहाँ मैं हर दू प्रकार के भांटा लेहे हों संगवारी हो, जेमा पतला मोटा दुनों हे। त आप मन एमा पतला मोटा दुनों भांटा के इस्तेमाल कर सकत हव। वैसे तरे वाला भांटा में पतला वाला भांटा ही बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त एला मैं हर पानी ले एक बार बढ़िया से धो ले हौं। त सब्बो भांटा के हमन इसे बीच म चीरा लगा लेबो। त आप मन ला भांटा के सब्जी कइसे लगथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आज के जो सब्जी हे संगवारी हो, ओहर बहुत ही चटपटा बनने वाला हे, अउ चटपटा के साथ साथ ओकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू। त मोला चटनी के साथ भांटा तरे बहुत ज़्यादा पसंद हे, त ओकरे बर मैं सोचौं कि मोर रेसिपी ला मैं हर आप मन तक पहुँचाऊँ, अउ आप मन भी एकर स्वाद ला चख सकव संगवारी हो। त सब भांटा ला इसे काटे के बाद अब हमन चलथन एकर बर मसाला पीसे बर। त ओकर बर सबले पहले हमन जार में डाल देबो ये थोड़े से धनिया पत्ती, एकरे साथ में दू से तीन सूखा लाल मिर्च। त एमा आप मन लाल मिर्च के ही इस्तेमाल करहू संगवारी हो, एकर ले आप मन के भांटा में बढ़िया कलर आही। एकरे साथ में सात से आठ लहसुन के कली, साथ में थोड़े से फर वाला हरा धनिया। त अभी ठंड में बढ़िया हरा धनिया आत हे संगवारी हो, त आप मन एमा फर वाला हरा धनिया जरूर डालहू। एकर ले आप मन के भांटा तरे म बढ़िया खुशबू आही, अउ खुशबू के साथ साथ फर वाला धनिया जो हे वो सबके स्वाद ला बढ़ा देथे। अउ एकरे साथ में ये हमन थोड़े से अदरक डाल देबो। अउ अब हमन एमा डालबो ये नमक ला। त एमा आप मन ला थोड़े से ज़्यादा ही नमक रखना हे संगवारी हो, काबर कि भांटा म थोड़ा बहुत भी नमक कम रहिथे, त ओहर बिल्कुल भी नइ मिठाए। त कोई भी चीज़ ला आप मन ला स्किप नइ करना हे। एमा आप मन जत्ता मैं बताए हौं, ओमन सब चीज़ ला डालहू, अउ एकरे से ही आप मन के तरे वाला भांटा म स्वाद आही। अउ अब हमन थोड़े से पानी डाल के एला बढ़िया फाइन पीस के तैयार कर लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, भांटा बर मसाला पीस के तैयार हे। त अब हमन एक एक करके सब भांटा म इसे थोर थोर मसाला ला लगा लेबो। हमन ला मसाला ला बहुत ज़्यादा नइ लगाना हे, काबर कि हमन एमा लाल मिर्ची के इस्तेमाल करे हन संगवारी हो, जो हर काफ़ी ज़्यादा तीखा हे। त ओकरे बर मसाला ला हमन ला हल्का से कम ही रखना हे। त भांटा के सब्जी जब आप मन बनाहू, त वो ह ओतना ज़्यादा नइ अच्छा लगय, लेकिन जब आप मन इसे तर के भांटा ला बनाहू ना, ते हर एके दिन म पूरा खतम हो जाथे संगवारी हो, अउ सब ला बहुत पसंद आथे। त ये देखो, मैं हर सब भांटा म इसे बढ़िया से मसाला भर ले हौं, अउ जत्ता भी मैं हर मसाला पीसे रहें, ओहर एकदम परफेक्ट तरीका से सब भांटा म होइसे संगवारी हो। त अब हमन चलथन एला तरे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन तवा म डाल देबो तेल ला। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा एक-एक करके सब भांटा ला डाल लेबो। त आप मन ला ओत्ते भांटा ला एमा डालना ही संगवारी हो, जत्ता आप मन के तवा म जगह होही, काबर कि बहुत ज़्यादा एमा भर देहू ना, त फिर भांटा ला पलटे म आप मन ला परेशानी होही। त मैं हर पूरा भांटा ला दू बेच म फ्राई करहूँ। त भांटा ला इसे डाले के बाद हमन ला ऊपर ले एमा हल्का से तेल अउ डाल देना हे। अउ अब एला ढक के हमन मीडियम आंच म एला बढ़िया से तलाए देबो। त जब भी आप मन भांटा ला तरहू ना संगवारी हो, त इसने ढक ढक के तरहू, एकर ले आप मन के भांटा हर बहुत जल्दी तला के तैयार हो जाही। त थोड़े समय बाद हमन सब भांटा ला इसे उलट पलट कर लेबो संगवारी हो। त आप मन देख सकत हव, भांटा मन हल्का से पक चुके हे। त एला हमन ला इसने बीच-बीच म उलट-पलट करते हुए मीडियम आंच म बढ़िया से तलाए देना हे। त जब आप मन भांटा ला बढ़िया से कुरकुरा होत ले तलहू ना, त एकर ले आप मन के तरे वाला भांटा म बहुत बढ़िया स्वाद आही संगवारी हो। त भांटा ला तलत मोला 4 से 5 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो, एहर बढ़िया से तला चुके हे संगवारी हो। हमन ला एला एत्ते पान ही तलना हे। त अब हमन सब ला एक एक करके निकाल लेबो। अउ भांटा ला निकाले के बाद अब ये जो तवा म काला काला से मसाला के जले वाला चिपके हे ना, एला आप मन ला निकाल के अलग कर देना हे संगवारी हो, काबर कि एकर ऊपर आप मन भांटा ला अउ तलहू ना, तो हर फिर आप मन के भांटा म आ जाही अउ एक जले जले से स्वाद आही। त ओकरे बर एक बार आप मन भांटा ला भूंज के ओला बढ़िया से तवा ला साफ कर लेहू। अउ फिर दूसरा बार तेल डाल के ओमा जत्ता भी भांटा भांचे हे, ओला हमन डाल के इसने ढक देबो। अउ एहू ला बढ़िया कुरकुरा के होत ले तल लेबो संगवारी हो। त ये लो, हमर तले वाला भांटा बन के तैयार हे। बढ़िया तराए हे ना संगवारी हो। त भांटा तरे तो बन के तैयार हे। त अब हमन चलथन टमाटर के चटनी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 1 बड़े चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो 1 चम्मच सरसों अउ एला बढ़िया से फूटे देबो। त जब सरसों ह अइसे चटचटा लिही, ओकर बाद हमन एमा डालबो ये बारीक कटे लहसुन, एकरे साथ में एक से दू हरा मिर्च, साथ में थोड़े से फ्रेश वाला मेथी पत्ता। त अभी ठंड म बढ़िया ताजा ताजा मेथी पत्ता आत हे, त आप मन एमा जरूर डालहू संगवारी हो। एहर चटनी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। एकरे साथ म ये थोड़े से प्याज भाजी डाल देबो। त आप मन टमाटर के चटनी ला प्याज भाजी डाल के देखो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो, अउ एहर चटनी के स्वाद ला बढ़ा देथे। त एला हमन ला कम आंच म बढ़िया से भूंज लेना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, सब चीज़ ह बढ़िया से भून चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूनना हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये बारीक कटे टमाटर ला। त इहाँ मैं हर 8 से 10 टमाटर के इस्तेमाल करे हों संगवारी हो। त आप मन टमाटर के मात्रा ला अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक देबो अउ एला ज़्यादा आंच म 1 से 2 मिनट बर पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे वो हल्का से पक चुके हे। त ये स्टेज म आप मन ला डाल देना हे ये स्वाद अनुसार नमक, अउ एकरे साथ में आधा छोटी चम्मच हल्दी पाउडर। त बहुत झन मन टमाटर चटनी में हल्दी पाउडर नइ डाले संगवारी हो, त आप मन ला अगर टमाटर चटनी में हल्दी पाउडर पसंद नइ होही, त आप मन हल्दी ला मत डालहू। त एला हमन ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर पके देबो। त अभी ठंड में देसी टमाटर आथे संगवारी हो, त एहर बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे अउ काफ़ी ज़्यादा स्वादिष्ट भी लगथे संगवारी हो देसी टमाटर के टमाटर चटनी हर। त चटनी ला पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये 2 गिलास जत्ता पानी। पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर की चटनी जो हे वो बढ़िया से पक चुके हे संगवारी हो। त अब लास्ट म हमन एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हो संगवारी हो। त अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त एकर पहले भी मोर चैनल म टमाटर की चटनी के रेसिपी बने रहिस हे संगवारी हो, जेला आप मन बहुत ज़्यादा मया दुलार देहे हा, ओकर बर दिल से धन्यवाद। अउ आगे आप मन ला टमाटर की चटनी में अउ भी बहुत सारा रेसिपी मिलही संगवारी हो, त आप मन मोर रेसिपी ला बिल्कुल भी मिस मत करे करव। त आज के जो टमाटर चटनी अउ भांटा के कॉम्बिनेशन हे, वो एकदम अलग तरीका से हे संगवारी हो। अउ एकर मैं हर आप मन ला आगे कइसे खाना हे, एहू ला बताहूँ। त ये लो, हमर गरमा गरम टमाटर चटनी अउ तरे वाला भांटा बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला देख के कोन कोन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ अब मैं हर आप मन ला एला बतात हूँ कि कइसे टाइप के आप मन ला एला खाना हे। त त भांटा ला आप मन ला टमाटर के चटनी म डुबा लेना हे संगवारी हो। अउ एकर साथ म आप मन कोशिश करू चावल लेहे के, काबर के भांटा अउ टमाटर चटनी के स्वाद जो हे वो चावल के साथ ही आथे संगवारी हो। वैसे अगर आप मन रोटी खात हो त एला रोटी में भी खा सकत हो। अउ एला जब आप मन खाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नहीं पाहू संगवारी हो। अउ जब भी बनाहू, त मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि आप मन ला एकर स्वाद हर कैसे लगिस। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।